के बस्ती दिलंगी बसानी भी आवे के बस्ती दिलंगी बेसानी भी आवे के रस्मिया वफा की निभानी भी आवे खे गजला मगोता लगता भी रे खे गजला मगोता लगता भी शायर ना किश्ती चलानी भी आवे के शायर ना किश्ती चलानी भी आवे अगे के लिखूं अखे सारंगी अखा में अथरू नहीं होता अखे सारंगी कुजंगे फ्रेबंग को पानी भी आवे कुजंगे फ्रेबंग खामोशी मेरी गो पलेखो है तमना के खामोशी मेरी गो पलेखो है तमना बजानी बजानो ते लानी भी आवे के बजानी बजानो ते लानी भी आवे चिट्ठी लिख दो रोंगो के अन्ना ना चिट्ठी लिख दो डोरा ना पढ़ के सुनानी भी आवे के डोरा ना पढ़ के सुनानी नाते की यूं दूर अल्लाह किस कदे उना मेल नसीब होए कियो सज